हेलो। हेलो। हाँ हेलो भैया, फोन काहे नहीं का उठावत? अरे देखो ना भाभी कहाँ दोनी तार चल गईली। का भइल भैया? अरे मंदिर के गेटवे पर ठार रही हो, कहली हो कि देखी होने कुछ बिकाता। हम होने गोइनी हो तो लेने से केने दोनी चल गईली। देखा उन्हें केहू हुई है। हाँ देखो तनी हो बबे के नु सहारा बा। दिने में सुतल रही का बाबा, कहली कि देखी होने बिकात काबा। दिने में सुतल रही का बाबा, कहली कि देखी होने बिकात काबा। रही मंदिर के गेटवा पठारे बाबा, अरे बाबा हमरा अखिया से बहुत आवे पनिया के धार बाबा। लभर के लेके मोगी भइल बा फरार बाबा। हमरा अखिया से गिरत आवे पनिया के धार बाबा। लभर के लेके मोगी भइल बा फरार बाबा। कहली तलाई दुनिया गेरुआ कलर साड़ी पहन के आइल रहली रौरे दुआरी। भंगिया धतूरा तले के लुटिया आइल रहले बाबा हमरो दुलारी। कान्हे कामर बाबा संगे रखी रखी के बोलबम बोलत रहे बाबा हंसी हंसी के। बात रौरे बताइए कबले करी इंतजार बाबा। हमरा अखिया से बहुत आवे पनिया के धार बाबा। लभर के लेके मोगी भइल बा फरार बाबा। हमरा अखिया से गिरत आवे पनिया के धार बाबा। लभर के लेके मोगी भइल बा फरार बाबा। संगे भूखल रही बाबा सोमारी, खोजे ऐनी आपन प्यारी। करी न कृपाई गौरा के सैया, जलवा हम हूँ संग ही ढारी। सुन के मनी सब विकास कर तारे नखरा, घर मोहम्मदपुर जिला छपरा। जाके खोजे ने चूड़िया बाजार ये बाबा। हमरा अखिया से बहुत आवे पनिया के धार बाबा। लभर के लेके मोगी भइल बा फरार बाबा। हमरा अखिया से गिरत आवे पनिया के धार बाबा। लभर के लेके मोगी भइल बा फरार बाबा।